तो रउआ लोगन के खातिर फिर से आ गईल आपका है गरीब छोट भाई एगो और नया धमाका जौन सॉन्ग आवे वाला बा भोजपुरी इंडस्ट्री से। तब बाबू हो रउआ लोगन के तो पता होखबे करी कि जब जब आपका है भाई कौनो भी वीडियो पोस्ट कराला तो जरूर भोजपुरी इंडस्ट्री के कौनो न कौनो गाना के अपडेट देवे के खातिर आयल रहाला। तो रउआ लोगन के आज ये वीडियो में बता दें कि भोजपुरी के जवन बाटा है सुपरस्टार जेकर नाम है नीलकमल सिंह, आप लोगन के खातिर फिर से भोजपुरी में एगो और ब्लास्ट सॉन्ग लेके आ रहा बाटे और वही गानवा के अपडेट जानकारी आप सबके भाई है देवे के खातिर आ गईल बा। तो रउआ लोगन सबसे पहले हमारे स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली जा और जौने गानवा के टाइटल बा लवर के बिना। तो रउआ लोगन के हम बता दें कि ये वीडियो में शिवाली राजपूत डांस यानी कि फैट करत नजर आवे वाला बाटीन नीलकमल सिंह के साथे। तो बाबू हो नीलकमल सिंह और शिवानी सिंह के आवाज में लवर के बिना ई गाना के लॉन्च करे वाला बाटे। तो ई गानवा के लिखले बाटे मुकेश मिश्रा जी और म्यूजिक जौन देले बाटे विक्की बॉक्स जी और ई वीडियोवा के डायरेक्ट कैले बाने पवन पाल जी। तो रउआ लोगन की तो पता होई कि भोजपुरी में नीलकमल सिंह के जब जब कौनो गाना लॉन्च होला बाबू और कुछ ही घंटा पहले ही से एकदम गाना ट्रेंडिंग पकड़ लेला हो जानबे करल जाता रउआ लोगन। तो आपके बता दें हम कि ई गाना के कमिंग सून में रखल गईल बा। अब बहुत जल्द ई गाना के पूरा अपडेट हमारे चैनलवा के माध्यम से अनाहित है बाबू हम अपने चैनलवा पे पोस्ट जरूर कर देबे।